कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम कर्पूर करुणावतारम संसार सारम सदा वसंतम हृदयारविंदे ओम भवानी आसन ग्रहण करंतु महाराज। श्री विराधि वीरवर प्रबल प्रतापी देवदर्प दलनकारी महाराज लंकेश्वरंकर महाराज लंकेश्वरंकर महाराज लंकेश्वरंकर महामंत्री महाराज सुनिबा को चाहे लंका बड़र खबर समस्त कुशल अछंत महाराज आपनक दयारे एई लंका कटक समस्त कुशल अछि महाराज। केड़े सुंदर दिसे मलंकापुर केड़े सुंदर जेते देखुथिले नुआ लागुथाई जेते देखुथिले नुआ लागुथाई चारि पासे घेरी अछि सागर सुंदर महामंत्री महाराज हीरा नीला मोती मणिक लागी दिसु छिजक जक हीरा नीला मोती मणिक लागी दिसु छिजक जक सुनार प्राचीर दिसे मनोहर सुनार प्राचीर दिसे मनोहर प्रति दुआरे पारक बाट केड़े सुंदर महामंत्री महाराज अशोक बन केते सुंदर महाराज। अरे अशोक ने पारी जात चंपा है ना फुटे बहु अशोक ने पारी जात चंपा है ना फुटे बहुत केते जाति फूल तीसई मंजूर केते जाति फूल तीसई मंजूर मधु चुंबी मुखे उड़े भ्रमर केड़े सुंदर महामंत्री
মহারাজ স্বর্ণময় লঙ্কা বড় দিছে মনোহর হ্যাঁ মহারাজ চতুর্পার্শ্বরে বারিধি প্রাচীর সকল ভয় নাহি রাজ্যে নিষ্কণ্টক কুবের ঠারু আনিছি বিমান পুষ্পক স্বর্গর আনিছি ঐরাবত পারিজাত রম্ভা মেনকা উর্বশী করু ধান্তি নৃত্য এতে বিভব মধ্যরে কোটি দশ শির রাক্ষস কুল রক্ষক নব রক্ষেশ্বর মহামন্ত্রী মহারাজ শুনিବାକୁ ଚାହେଁ ମୁଁ ସ୍ୱର୍ଗର ବାରତ ମହାରାଜ ସ୍ୱର୍ଗପୁର ଯାଇଥିଲା ଆମ୍ଭ ଗୁପ୍ତଚର ମେରୁକୋଟ ଦେବଗଣେ କରନ୍ତି ବିଚାର ଇନ୍ଦ୍ର ଚନ୍ଦ୍ର ବରୁଣ ଯେ ସକଳ ଦେବତା ବିଚାରନ୍ତି ମହାରାଜ ଆପଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁଭେଦ କଥା ମହାମନ୍ତ୍ରୀ ମହାରାଜ ଜାତ ବ୍ରହ୍ମକୁଳିକ ଧନପତି ଚକ୍ଷୁ ଭକଣ୍ଡୁଚ ମହାରାଜ পুত্র সত্রজে সন্তস শির তদণ্ড কবিংশতি অস্ত্র কলম সমম বিমানম দেশমুদ্রপুরী নিষ্ফলম এবং দৈব নিহিতম দৈব পরম পূজয়া ব্রহ্ম বংশে জাত মোর নাম যে রাবণ তিনি পুরকু জিনিছি নিজে দশানন ধনপতি কুবেরজে মোর জ্যেষ্ঠ ভাই কুম্ভকর্ণ বিভীষণ অটন্তি এ দুই মোর ইন্দ্রজিনী রাম ইন্দ্রজিত তিনি পুরকু চড়াইব পুষ্পক রথ চব ভয় করে মতে মারিব পুরীকে সম্মুখরণে যাହାର ପାଦ ତଳରେ ଦେବ ଯକ୍ଷ ନାଗନର ଖଟୁଥାନ୍ତି ନୀତି ତାର ପୁଣି ମୃତ୍ୟୁର ଚିନ୍ତା ଏକଥା ଅସମ୍ଭବ ମହାରାଜ ଅସମ୍ଭବ রাম রাবণ বিশ্ববানন্দন ব্রহ্মা পরে বলিয়ার মোহি দেব চক্ষনা গোপিনর সহি উপাধুকা ছন্তি মুন্ডে বহি স্বর্গ জয় কলি পাতাল চিনিলি স্বর্গ জয় কলি পাতাল চিনিলি কৈলাস পর্বত পানি রটেলি ব্রহ্মা শিব দুর্গ মচরণে দাস ত্রিপুর বিয়ই অটে মোহে ত্রিপুর বিয়ই অটে মোহে রথম পুষ্পক বাসব কনক জন্তু পটিয়তে মহসরক্ষক ভ্রাতা কুম্ভকর্ণ পুত্র ইন্দ্রজিৎ জানাম শুনিলে ধরে মহি জামান শুনিলে ধরে মহি মতে মারিব তার চিদম্ব সিংহ সম্মুখরে শশাকি আসিব ত্রিপুর ঈশ্বর মহিলঙ্কেশ্বর মতে মারিବାକୁ তীর ନାହିଁ মতে মারিବାକୁ তীর ନାହିଁ মহামন্ত্রী মহারাজ आओ महामंत्री रात जगुब कंडक सकल रिपु बड़ ध्वंसकारी बलियान महाराज में मेघनादम प्रहासितम वदनम जनवंते सगंद्रम अत्र में चंद्रास खड़गम गरगणम मुख चपड़ा राक्षस में स्वयं स्वयं शत्रु त्रिभुवन विजयी रावण राम राजा বংশে জন্ম বড় রাম যে রাবণ তিনি পুরকু জিনিছি নিজে ধনপতি কুবের যে বড় জ্যেষ্ঠ ভাই কুম্ভকর্ণ বিভীষণ অটন্তি এ দুই মহামন্ত্রী
महाराज समस्त कथा कहिल गोटी गोटी करी पंचवटी कथा कि पाद कहिल किपरि राज्य चलाए बड़ भाई खर शीघ्र कह महामंत्री पंचवटी खबर आदेश शिरोधार्य महाराज पंचवटी गले मुहि पेशी अछि चार महाराज ए पर्यंत किछि पंचवटी आसिनी खबर महाराज महामंत्री शुणी पारुच तो महामंत्री लंका कटके पुणी नारीर क्रंदन ये से अबला जाई बुझी आस तार समाचार महाराज मंत्री महामंत्री जय हो जाऊ तब देखी देला के तो बरतुई थार थार करी बाकी नोद की पारेगा लाए तेरे बहला मणिमा कहे बिकाना मणिमा कहे बिकाना पूर्वनानी कांदू छे मणिमा कहे बिकाना मणिमा और होई की कहत तो ना कान तार खोड़िया डोरिया मणिमा अरे ना कान तार खोड़िया डोरिया पिचकी पड़ू छे कार कहबी पड़िबा आपण कोन भौडी सुपोण खार के उते तार टिपी नागा टिपी कान के काटी दै छे पड़ी की धरी थिला असंभव पड़िबा असंभव दुता असंभव कथा हेबे संभव होइला अरे असंभव कथा हेबे संभव होइला पूर्व दिग भानु किंबा पश्चिमे होइला गिरि सीखे पाप रे गिरि सीखे पाप रे सियो संग ससार संग्राम रे की देखा होची निसा अरे माचारो की मुसिक की देखा होची निसा करोड़ पक्षी को सब करीब की प्रसंग केउ तोरा चालो रे केउ तोरा चालो रे कोरी अछि रे गोपी तारो रे सजा चरण जहार नाम सुन कम्पत्री भुवन तारा तूने रे तारा तूने विवादी साजी लगे पानी सो भौणी कुमर जाओ मंत्री खेनिया सो भौणी कुमर बुझी माता ठारू केरे साहस ताहार तारा भाग्य मन रे तारा भाग्य मन रे निश्चय पड़िबो रे आदेश शिरोधार्य महाराज अरे सिर्फ जाओ नहीं असो सुरपूर्ण खा कोई राजा दरबार
महामंत्री